ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के बहुत ही ब्लास्ट होली गाना आइल बा जौन गाना के नाम ह डाले के बा। अब केकरा में डाले के भाई हमारा पता नहीं, लेकिन डाले के बाद जौन गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप भैया। अखिलेश कश्यप और खेसारी लाल यादव के जोड़ी एकदम ब्लास्ट बा, हिट बा, मार्केट में ट्रेंडिंग बा भैया। काहे कि अखिलेश कश्यप खेसारी लाल यादव कुछ गाना लिख के देते तो मार्केट में आग लगा दो, यूट्यूब पर एकदम चीरत फारत पहुंच जाता भैया जहाँ पहुंचे के बाद। बहुत ही लाजवाब गाना बा अखिलेश कश्यप आ खेसारी लाल के जोड़ी एकदम ब्लास्ट बा, मार्केट में हिट बा। छोटकी में डाले के बा खेसारी लाल यादव कहलन कि हमार जिंदगी में जितना भी महाभारत भइल बा अखिलेश कश्यप के चलते भइल बा। एकरा म्यूजिक डायरेक्टर बड़न आर.एस. शर्मा भैया, बैक टू बैक खेसारी लाल यादव के साथ म्यूजिक डायरेक्टर आर.एस. शर्मा गाना म्यूजिक डायरेक्ट करके देते रहन। खेसारी लाल यादव गाना तब सुर तेरे पहुंचता। आ एकरा में फीमेल गायिका बाड़ी खुशबू तिवारी केटी भैया, बहुत ही लाजवाब खुशबू तिवारी केटी गाना गइले बड़ी एकदम अपन जौन उनको आवाज बा बहुत ही लाजवाब बा। गाना से एकदम पूरा चारों तरफ मनोरंजन कइले बड़ी। आ सबसे खास बात ई बा कि एकरा में फीड डांसर बड़ी काजल राघवानी। हो भैया काजल राघवानी, काहे कि काजल राघवानी खेसारी लाल यादव के साथे 4 साल तक कोनो भी एल्बम में नजर ना आइली, लेकिन आज बैक टू बैक एगो स्टेज शो रहे खेसारी लाल यादव के साथे काजल राघवानी के, खूब वायरल भइल, खूब सगरो भइल। लेकिन ई जौन एल्बम आइल बा खेसारी लाल यादव के साथे काजल राघवानी के, मार्केट में एकदम आग लगावता भैया, एकदम फारत चिरत पहुंचल बा। काजल राघवानी के एकदम आधा बाटे एकरा में भैया का बतियावे के। खेसारी लाल यादव गाना गा दिल बड़ो डाले के बा कि काजल राघवानी में गाना जौन बा बहुत ही लाजवाब बा, जाके एकदम यूट्यूब पर सुने के बाटे। खेसारी लाल यादव एकदम प्यार दुलार बरसा देवे के बा। काजल राघवानी भैया 4 साल के बाद आई बड़ी। आई गाना चारों तरफ एकदम चिरत फरत पहुंचल बा नंबर 1 पर। होली के गाना खेसारी लाल यादव भैया एकदम, अब खेसारी लाल यादव कोनो भी एग्रीमेंट में फंसे न से ना, अब चारों तरफ खेसारी लाल यादव ही नजर आवत रहन। कहीं से पीछे दिन बाबा बागेश्वर धाम सरकार के दरबार में उनकर जलवा दम रहे भाई। खेसारी लाल खाली हर जगह खेसारी लाल यादव के बोलबाला बा, हेने जाता खेसारी लाल यादव, हेने जाता खेसारी लाल यादव। काल गई रहन पटना, दम पटना महाजनशक्ति जौन रैली चलता, खेसारी लाल यादव भैया ओकर एकदम बहुत मस्त मस्त बात के लिए बड़न। लेकिन बात करे के उनका खाते वो अलग वीडियो बना दे। लेकिन खेसारी लाल यादव चाहते बोलो तो पेज के फॉलो जरूर करे लो भैया, बहुत मेहनत लागल वीडियो बनावे में। लेकिन खेसारी लाल यादव जो गाना बा में डाले के बाद जब फीड डांसर काजल राघवानी खेसारी लाल आ खुशबू तिवारी केटी भाई करता बा। म्यूजिक डायरेक्टर आर.एस. शर्मा बहुत लाजवाब गाना लिख दिला बड़ा जब भैया एकदम हिलावत मार्केट में। वैसा हम उम्मीद ना करें खेसारी लाल यादव के भाई जो एग्रीमेंट में फंसा रहन ओकरा बाद खेसारी लाल यादव के कहत रहन कि म्यूजिक गाना ना आई। लेकिन अब देखो हर एक म्यूजिक चैनल से एकदम एगो ना एगो गाना बन के रेडी रहता। खेसारी लाल के इशारा बा गाना अपलोड डार एकदम आग लगावता चारों तरफ भाई। खेसारी लाल यादव गाना एकदम चर्चा में बा, जाके यूट्यूब पे आ गए एकदम खाली सुन लो खेसारी लाल यादव गाना एकदम पीछे नहीं के हटे खेसारी लाल से भैया, एकदम ट्रेंडिंग में पहुंचा देगा खेसारी लाल यादव के। नंबर 1 गायक है खेसारी लाल यादव, कहीं भी जाके बिहार के नाम रोशन करता है खेसारी लाल यादव।